देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। आज छेरछेरा हे, सब कोई झोला पकड़थन अउ चलथन छेरछेरा मांगे। जल्दी जल्दी आवा झोला पकड़ के अपन अपन घर ले। हव हव यार, आथन जल्दी जल्दी झोला पकड़ के हमू मन ह। सबके सब अकेला अकेला जाबो भाई, दू झन ओती, दू झन एती, त पहिली मैं बता देत होता तो फिर मैं जाहूं। सबके सब अकेला अकेला जाहा त मैं ह कती जाहूं रे? अरे ओ, कइसे बात करथस ओ, तैं ह मोर संग म चलबे ना ओ। अबे ओला तैं ह काबर लेगबे बे, मोर बहिनी हे त मैं ह नइ लेगहूं? नहीं भाई, तुही मन तो बोलत हव कि सबके सब हमन अकेला अकेला जाबो, त मैं ह संधिया संग जाहूं। कोई अंधिया संधिया कने नइ जाना हे, मोर बहिनी हे, मोर कने जाही बस। लेवा लेवा, हमी मन पिछवा जाबो, हम सब कोई ले ली, फिर हमन काला मांगबो फिर? बैरी फुट यार, बैरी फुट, एक नंबर बोलत हस। बैरी फुट नहीं यार, बैरी गुड। अरे ले ना यार, बोले नहीं यार, चला जल्दी, नहीं तो ले ली सब कोई सब, हमन इहाँ पचर करत रह जाबो। चला, अब सबके सब, सबसे पहले चिचिड़ही डोकरी इहाँ जाबो। लेवा सबके सब गाना गाथन जल्दी जल्दी। संधिया ल बोल ना यार, संधिया ल तो अच्छा आथे। ले बहिनी, एक आध ठो अच्छा सा गाना सुना दे, अउ डोकरी आवे, टिटिरही डोकरी हमन ला छेरछेरा देहे बर। छेरी के छेरा, छेर मया के छेरछेरा, छेरी के छेरा, छेर मया के छेरछेरा। तभे मैं नइ गावंव भाई, मन हंस देथे मोर गाना म। कइसे रे, काय होगे? मोरे घर कना आके चिल्लात हवा? दाई, हमन छेरछेरा मांग के आए हन ओ। अई मेर खड़े रहा, दा लात हंव, हल्ला उल्ला नइ करना हे। हव, हव दाई, नइ करन, हल्ला गुल्ला नइ करन हमन, तैं जा जल्दी लेके आ, हमन ला अउ कोती बर जाए बर हे। ए डोकरी ह घर नहीं यार, तभे नइ आवन, बहुत चिड़चिड़हीन हवय ह। अरे ले ना यार, का करबो, जल्दी अउ कोनो जगह जाए बर हे, डोकरी कब आही ना कब, पता नहीं। ले रे, ले तहूं ले रे, ले रे तहूं ले। मार एकदम सूखा सूखा पर्रा पर्रा धान ला देथस दाई, अच्छा सरी दे ना चाउर उर। जतना देत हंव ततना ला ले, नहीं तो उहू ला नहीं दूहूं फिर। अब तहूं धान लेबे कि नहीं लच रे? नहीं दाई, मैं ह लूहूं, मैं ह कइसे नहीं लूहूं? ए दे, अब तुम दूनों भाई बहिनी हे ना, तुम दूनों भाई बहिनी पुरता मैं ओमा दे दे हवं, अब मैं नहीं जानंव। कइसे दाई हवस दाई दे हव? ओमा दे दिए त कहत हस कि तुम दूनों भाई बहिनी पुरता दे दे हो कहिके। पहिली ल तैं थोड़ी ना बोले हस कि तुम दूनों भाई बहिनी पुरता दे दो कहिके। अब मोरो म डाल, मैं नहीं जानंव, एक तो धाने बस ला बांटत हवस, ततको म कहत हवस। सही तो कहत हे दाई, मोर बहिनी हवय, अउ काय गलत कहत हेवय? एक तो तैं धाने बस ला बांटत हवस, अउ धान ला दे भी देबे त का हो जाही? तोर घर म फालतू रखाय रही धान ह। तुमन ला का हे, मैं अपन धान के आटा नहीं पिसवाहूं का, हैं? तुमन ला कइसे करना हे? तुमन ला थोड़ी ना पता हे, मैं जानत हंव कि मैं कइहां ले लाथंव तेला। चला यार, भइगे सब के सब, ए दाई कना कचकच मत करा, अभी हमन ला बुआ घर जाए बर हवय। का बुआ, अभिच्चे ओ डोकरी, अभिच्चे धान दिस हे हमन ला, चिड़चिड़हीन डोकरी ह, तहूं धान देथस बुआ। काय हे ना रे, तोर फूफा ह चाउर ला लाइस नहीं हवय, मंगाए रहेंव कल छेरछेरा हरे जी ले आबे कहिके, लाइस नहीं हे, तेखर सेती ए दे ला बांटत हवं, का करंव महूं ह। सबसे पहले एखर से शुरू करथंव। ले बेटा तहूं ह, ए ले तहूं ह, ले बेटा तहूं ले, ले संधिया तहूं ले, अउ मोर बर एक ठी गाना गा के जाबे, बता देथंव, तैं गाना बहुत अच्छा गाथस। नहीं बुआ, नहीं गावंव मैं, इमन गाथंव ना तो हंसथे इन मन ह। ले बुआ, अब कल सुनाहूं, अभी हमन ला घर जाए बर देरी होत हवय। अब छेरछेरा मांग के आ गे हन, अब अपन अपन घर चलथन अउ सोथन अउ खाथन पीथन अउ शाम को उठबो। हाँ यार, बिकट थक गे हमन, अब अपन अपन घर जाथन, सही म सुतबो। अब ओतका बेर ले काबर मुंह नी खुलत रहिस हे बे? अभी मुंह खुलत हे तोर, आबे शाम को अउ खेलबो गिल्ली डंडा ना, शाम को सब कोई उठ जाना। चलो तो सबको bye bye, very good, very good. तोला कै बार समझाओं यार, बैरी गुड नहीं, वेरी गुड। हव हव यार, उही उही, मैं जानत नहीं हों ना यार, समझे करना थोड़ा। चलो अब अपन अपन घर। देखे संगवारी हो, हमर भाई के बहिनी ह कइसे गाना गाइस हे, ओसने गाना गा गा के तुही मन छेरछेरा मांगे जाहू। अगर हमर वीडियो पसंद आइस होही, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहाऊ।